माँ, ए माँ। हाँ। माँ। के कह था बेटा? माँ, मैं नौकरी लग गया। अरे, खुश रह बेटा। देख ले भाई। आज सपना पूरा हो गया। भाई, यो सारा तेरी मेहनत का नतीजा है। तन्नै मेरे ती नै भाई समझा नी कदे, अपणा बेटा समझ के परवरिश करी है। ठीक कह राजबीर, यो सब पवन की मेहनत का ही नतीजा है। बेरा कोनी कितने रुपये ले आओ है अर तेरे पर खर्चे करण लाग रह्या है। मैं तो 2 महीने तै बीमार पड़्या हूँ। बाबू, मेरे एक बात समझ में कोनी आंदी। उस हवासिंह आले ने भी रुपये दिए हैं अर वो ताऊ तेली आले ने भी रुपये दिए हैं, मेरा बिना ही रुपये दी लिस्ट में नाम आ गया। सारी चीज पीसा ही कोनी होंदा बेटा, पढ़ाई भी हो है। तू पढ़ाई के बलबूते पर लग गया है। और दिन रात बेटा निरी पूजा करी सै, उसका भी फल मिल्या सै, अक मेरा बेटा नौकरी लाग जा। थारे में तै पवन कौन सा है? यो सै जी। मैं हूँ जी। चलो मेरे साथ आ जाओ। के बात होगी? यो किसे की गाड़ी मांग के ले गया था और उस तै इसने माणस मार दिया। हिट एंड रन का केस लाग रहा है इसके ऊपर। ना जी, इसा काम कोन कर सका मेरा बेटा, झूठ बोल लो आप। माँ, ये ठीक कह है, मेरा हाथ तै माणस मर रह्या है। बेटा। जिब अगला खुद कहण लाग रहा है जी, तो हमें तो म्हारी कार्रवाई करनी पड़ेगी। देखो। अरे पवन, किसी बावली बात कर रहा है तू? तो बाबू, या बात मन्नै थारे तै छुपाई थी। अच्छा। पवन, सुनो जी। बेटा। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। मधु, मैं तन्नै एक खुशखबरी देणा चाहूँ। बताओ, मेरे तो कान तरस गए खुशखबरी सुणन खातर। मैं नौकरी लग गया। सच में? हाँ। या तो सच में बहुत बढ़िया बात है। इब एक काम और कर लियो ने, कामयाब तो हो गए, अपणे रिश्ते का जिक्रा कर लियो घर आळां आगे। के बात होगी राजबीर, घर आळां का जिक्र कर दिए, चेहरा क्यां तै उतर गया? मधु, मैं कई दिनां तै तन्नै एक बात बताणा चाहूँ था। मेरे माँ बाप तो एक्सीडेंट में मर गए अर मैं अनाथ हूँ एक। अच्छा, ये तो सच में बुरी बात है, पर आपने बतानी तो चाहिए थी ना मेरे ते पहला। मधु, जब इंसान पे कुछ भी ना हो ना अर भगवान उसनै थोड़ा बहुत दे दे, तो उस चीज नै खोण तै डरया करै। अर मैं भी तन्नै खोण तै डरूँ था, कदे तू मेरी सच्चाई सुण के नै अर मन्नै छोड़ के चली जा। तेरे जीवन की या सच्चाई जाणे बाद मैं तो पहले तै भी और घणा प्यार करण लागी तेरे तै। अर इसमें तेरी के गलती है? अगर भगवान ने तेरे माँ बाप अपणे धोरे बुला लिए, अर मैं तो राजी बेरा कुकर होई हूँ। तो तू एकला है, खुद के पायां पर खड़ा हो गया, कामयाब हो गया, तो चिंता क्यां तै कर रहा है? तेरे चेहरे की मुस्कुराहट नै मेरी सारी चिंता नै दूर कर दे है, अर तेरी आँख्यां में जो प्यार है ना, उसनै अपणे आंचल में न्यूए समेट के राखिए, मेरा साथ ना छोड़िए, अर इस हाथ नै ना हमेशा मेरा हाथ में ही रहण दिए। ठीक है, तू चिंता ना करे क्यां की भी, मैं बात करूंगी माँ बाबू तै अपणे ब्याह की, ठीक है? हम तुमको निगाहों में इस तरह छुपा लेंगे, तुम चाहे बचो जितना, हम तुमको चुरा लेंगे। ओ। बाबू। मधु। राम राम। राम राम। ये कौन है बेटा? बाबू, यो राजबीर है, मेरे साथ कॉलेज में पढ़ा करता, पर इब सरकारी नौकरी लग गया। अच्छा। हम दोनों एक दूसरे तै प्यार करां हां अर शादी करणा चाहवां हां। मधु, बेटा, इतनी बड़ी बात और तन्नै म्हारे तै बताई भी कोन्या। माँ, सही समय का इंतजार करां थे हम, अर आज वो समय आ गया। आज ये अपणे पायां पर खड़े हो गए, ज्यां तै थारे तै बता दी मन्नै बात। अर आज तै पहला मैं बतांदी भी के आपनै, कामयाब भी होया है यो। कोई बात ना बेटा, तेरी पसंद म्हारी पसंद, पर रिश्ते की बात बड्डे में आपसदारी में होणी चाहिए ना। बाबू, इसके माँ बाप कोनी इस दुनिया में, यो अकेला ही है। रोड एक्सीडेंट में दोनों की मौत हो गई थी जी। कोई बात ना बेटा, तू अपने आप नै अकेला मत समझे। आज तो तेरे माँ बाप हम दोनों हाँ। जाके मैं चाय पाणी बणा ल्याऊँ। आजा बेटा, बैठ। बैठ जाओ। हाँ माँ। किसा बैग ठा रह्या है? कित जा भाई? बाबू, मैं इस घर नै छोड़ के जाऊँ हूँ सदा सदा खातर। राजबीर, घर छोड़ के जा है? के मतलब? और के करूँ बाबू, कोनी रहणा मन्नै इस घर में। क्यां तै बेटा, के बात? म्हारे तै कोई गलती होगी? माँ, थमनै के बेरा कोनी, यो घर एक खूनी का है। इस घर में रहूंगा ना तो मेरी के इज्जत रह जाएगी? नौकरी लाग रहा हूँ मैं, अर मेरे यार दोस्त आवैंगे ना आड़ै, अर पड़ोस आळे न्यू बतावैंगे, इसका भाई खूनी है, मेरी तो नैड़ नीची हो जाएगी। अरे बेटा, एक तो जेल में चल्या गया, इब तू छोड़ के चल्या जाएगा। म्हारी के गलती सै? इसतै आच्छा तू हमनै जहर दे जा। अरे यो दुख तो ना होगा औलाद तै दूर होण का। अरे इसमें म्हारा के कसूर है, तू छोड़ के जाण लाग रह्या? थारा कसूर बाबू यो ही है, थमनै वो पैदा करया। अरे उसनै पैदा ही ना करो अर तो यो दिन देखणा कोनी पड़ता आपां नै आज। बेटा, इंसान गलती का पुतला हो है। पवन नै गलती करी, वो सजा भुगतण लाग रह्या है। फेर तू म्हारे तै किस नाम की सजा देवै है? छोड़ के ना जा हमनै न्यू। राजबीर, समझण की कोशिश कर ना बेटा, म्हारा के होगा तेरे बिना? राजबीर। राजबीर रै, न्यू छोड़ के ना जा हमनै बुढ़ापे में। इसे दिन खातर औलाद पैदा करी जा के? पालो, पोसो, जवान करो। बस स्याणा, अपणी तकदीर में या ए लिखी है। कोई बात ना, कर लेंगे टाइम पास आपां ए, बोल बतला के। किन कर्मां की सजा दे है भगवान हमनै। माँ की आँखों का तारा था, सूरज का था उजियारा। राजबीर। पवन, तू आड़ै के लेण आया है? भाई, मैं जेल में छूट दिए अर पूछदा पूछदा सीधा तेरे धोरै आया हूँ। अरे तन्नै आड़ै नहीं आणा चाहिए था। तन्नै बेरा है इस सोसाइटी में म्हारी कितनी इज्जत है, अर उननै बेरा पाट गया तू मेरा भाई है, म्हारी तो जमा नाक कट जाएगी। चलो भाई, इस समाज के स्यामी है ना, भाई का नाता छोटा हो गया। मैं घर नै गया था, माँ अर बाबू कित सैं? वो तो तीर्थ यात्रा पर जा रहे हैं, मन्नै के बेरा। कौन है जी ये? यो मेरा भाई जिसा है। भाई जिसा? मतलब? अरे मतलब तो यो है, पहले मैं जड़ै रहा करदा ना, उड़ै पड़ोस में रहा करदा यो। अच्छा, फिर बाहर क्यां तै खड़े कर राखे हैं ये? चाय पाणी, आ जाओ। ना, ये जावैं थे, तावळ ही इननै। ठीक सै पवन, तन्नै तावळ थी, चल्या जा। भाई भाई तै दगा करै तो ओ जड़ां मूल तै जाया करै। देख बेटा, एक गड़बड़ तो तेरै पहले हो ली। अरे भगवान नै मुश्किल तो तेरी सुणी सै, तो पूरा ध्यान राख्या कर अपणे खाण पीण का भी, अर काम के परहेज हो नै, वो काम भी ना करया कर। अर जै न्यू कहंदी हो अक माँ, मन्नै उड़ै ले चाल, तो तन्नै उड़ै ले चालूं मेरे धोरै। माँ, जो पहली गड़बड़ हुई ना, वा ऊपर आले की मर्जी थी, Our new कहा करै, आई दिवाली गाम ना उजड़्या करै। ठीक सूं मैं, डॉक्टर नै बताई है, बाळक भी ठीक सै। ए बेटा, तू बाळक सै म्हारी, अर माँ बाप नै चिंता हो ही जाया करै। जै तू कह तो तेरी माँ नै आड़े छोड़ द्यूं। बाबू, पागल हो रहे हो के? अगर माँ आड़े रह जाएगी तो थारी सेवा पाणी कौन करेगा? क्यूं मन्नै पाप में गाळो हो? Our new भी, मेरा ध्यान राखण खातर राजबीर जी रहे। हाँ, या बात तो सही कहे तू। फिर? कती हीरा दामाद मिल्या है हमनै, हैं? ठीक कहो। खामखा भड़क ले रहे हो तुम दोनों जणे मेरी। फिर बेटा, बेटा। चिंता तो देख हो ही जा सै, बस न्यू चाहवां तू सुथरी ढाळ रह अर तेरा बाळक, बस हम नाना नानी बण जावां, फिर हम उसनै खिलाई जावांगे, हमनै तो यो ही काम रहोगा। Our new बता, बटेऊ जा रह्या कड़ै है? आड़े जा रहे हैं किते काम में। अच्छा। के बात, आज मेरा प्यार इतना बेवफा होग्या के, जो मन्नै 36 फोन कर लिया अर मेरा एक फोन का रिप्लाई कोनी दिंदा? तन्नै के बेरा कोनी, मैं 7 साल की जेल काट के आया हूँ। मैं तेरे लायक कोनी, तेरी जिंदगी बर्बाद कोनी करणा चाहंदा। वा सिर्फ तेरे पे एक गलती हुई थी, अर तन्नै भी खूब बेरा है, वो माणस तन्नै जाणबूझ कोनी मारया। अर मन्नै भी इस बात तै कोई मतलब कोनी कि तू कितने दिन जेल काट के आया है। दिव्या, तन्नै तो कोई मतलब कोनी, मैं जेल काट के आ रह्या हूँ, अक मन्नै माणस मारया है, लेकिन यो समाज बेरा के कहेगा जिब मैं तेरे सेती खड़्या होऊंगा तो, अक तन्नै इसका हाथ क्यूं थाम्या, अक यो तो खूनी है। तेरै उस दिन की बात याद है, मेरे तै के कह के गया था कि दिव्या, मेरे भाई नै नौकरी लाग जाण दे, फिर आपां धूम धड़ाके तै ब्याह करेंगे। अब तो तेरा भाई भी नौकरी लाग गया अर तेरी सजा भी पूरी होगी, अर तू मन्नै नू कहवै है कि मैं तेरे लायक कोन्या। एक बार सोच के देख पवन, उस छोरी खातर कितना मुश्किल होवै अपणा पूरा परिवार समझाणा, जिसकी ब्याहण की उम्र हो रही हो, अर 7 साल थोड़े कोनी होंदे। तेरी यादां के सहारे एक एक दिन काट्या मन्नै, और आज तू मेरे तै नू कहवै है ना, लोग के कहेंगे? आज तू लोगां नै जवाब देगा। मेरी बात सुन। और मेरा इंतजार। एक बात समझ तू, आज मैं मेरे भाई के धोरै गया था अर आपकी बहू तै बेरा वो के बोल्या, न्यू बोल्या, यो मेरा भाई जिसा है। जिब मेरे सागी भाई नै मैं कोनी अपणाया, अर मन्नै नू कोनी बेरा मेरे माँ बाप कित सैं, मैं खुद मारा मारा हांडू हूँ। खाली प्यार के सहारे जिंदगी कोनी कटै दिव्या। तो मन्नै एक बार थोड़ा सोचण का, समझण का, अपणे आप नै समझण का मौका दे। वाह, मतलब मेरे प्यार खातर भी, जो आज तक तन्नै ठुकरा नहीं पा रहा, ना तन्नै भूल रहा, उस खातर तन्नै टेम चाहिए? कोई बात कोनी, मेरी बात समझ तू, मैं नू कोनी कहंदा मैं तन्नै छोड़ दूंगा, लेकिन थोड़ा समय और दे, तू मेरा साथ दे है। बहुत बहुत धन्यवाद, टेंशन ना ले, आजा। जड़ै 7 साल दिए, उड़ै थोड़ा और वक्त सही। आजा तू। बाबू। बाबू, मन्नै थारती सारा टोह लिया। अर राजबीर नू बोल्या अक माँ बाबू तो तीर्थ यात्रा पर गए, थम ये दुनिया के भांडे मांजण लाग रहे हो, अर घर क्यूं छोड़ दिया? उड़ै ताला बंद है, वो सारा सूना पड़्या थारे बिना। बेटा, वो छोड़ के चला गया, फिर म्हारे धोरै किमे खाण का ना, किमे पीण का ना, तो के करां? माँ रोवै ना, ये अनमोल मोती है, नू ना बहावै। और के करां कुआं पड़ा के? अरे जिसके दो बेटे, एक जेल में चला गया और एक हमनै मरदे नै छोड़ के चला गया। अरे लोगां के ताने सुण सुण के तंग आ लिए थे, और के करदे हम ही? सोच के देख बेटा, करड़ी छाती करके ना उस घर नै छोड़ के लिकड़े थे हम, किस तरह बीते होंगे म्हारे पे वो दिन। अर एक चिड़िया भी अपणा घोंसला कोन छोड़ै, अर हमनै म्हारा घर छोड़ना पड़या। बस बाबू। किसकी वजह तै? औलाद की वजह से। छोड़। बस माँ, बस। चलो तामी, आ जाओ। चलो घरां। हो मात पिता नै जन्म दिया, तू अपणा फर्ज निभाइए रे। कित लिकड़ के जा रहा था? तन्ने बेरा है ना, इस टाइम तू बाहर लिकड़ जावे, रोटियां का टाइम हो रहा है, मेरा जी भी ना करता है इकल्ली का बनाने का। ओ ताऊ रामफल का बीपी घट गया था, डॉक्टर नै बुला के ल्याया हूँ, ठीक सै, घर ना कोई कोनी था, नहीं मर जांदा वो। हाँ, पूरे गाम की बीपी तू ए ठीक कर। तू नू कर स्याणी। दोस्त, के ज्ञान सै? बढ़िया पवन भाई, इब रोटी पो ले गरम गरम। पवन भाई भी आ गया, दोनों जने खा लेंगे। ना भाई संदीप, मैं रोटी कोन खाऊं। क्यां तै ताऊ, इब मेरे हाथ की रोटी अच्छी ना लागती के? ए, या बात कोन बोड़िया, मेरे माँ बाबू आगे, अर मेरी माँ नै पोई अर मन्नै खाई। घणे दिन में है ना, माँ का हाथ की रोटी नसीब होई है। ताऊ, ताई आगे रे? हाँ भाई। कित रहा करदे? भाई बस ना पूछे, लुगाई भांडे मांज्या करदे, किते मजदूरी करया करदे अर अपणा गुजारा करें थे। चोखा पवन है, भगवान नै सुथरी सुणी भाई तेरी, माँ बाप दोबारा मिल गए भाई। अरे इब तो ताऊ अपणे घर ना आवे कोनी, माँ बाप जो मिल गए, सही है, उन बिचारां की भी संभाल हो जावेगी। या बात तो ठीक कही बोड़िया, रोटी तो कोनी खाऊं मैं। हाँ, लेकिन चाह बनाओगी ना तो पी लूंगा, अर आणा जाणा भी कोन छोड़ूं। रोटी तो पाछे बनाऊंगी, पहले थारे ती चाय बना के ल्याऊं हूँ। नू करे, दूध में पत्ती गेर दे, ठीक सै, दूध बतेरा हो रहा अपने। ठीक है स्याणा। अरे संदीप। हाँ भाई पवन। तन्ने के गंगा में जौ बोए थे, कसूती सुणी बोली आया त्या। भाई, या किस्मत सै, ठीक सै, इन्नै मेरा पल्ला पकड़ रख्या था, मेरा घर बस गया। तेरी कसम, 6 फुट जिंगड़ हांडै है, उनकै बहू कोनी आंदी, अर तेरे देख चांद आ रहा है। भाई, आप अच्छे कर्म करया करदे, जब इसी सुथरी बहू मिल गई, नी मैं भी रांडा हांडूं रे। दवाई पाणी ले लियो आप, अच्छा? बीमारी है, कुछ कोन बेरा। मधु, हाँ। क्या हो गया था? चक्कर आके पड़ गई थी गली में, तो भला हो इनका जो टेम पर संभाल ली और घरां ले आए। अच्छा, जा आराम कर ले तू। पवन, मन्ने तेरे तै या उम्मीद कोन थी। अरे क्यों म्हारे घर में चक्कर काटण लाग रहा है? भाई, इसी कोई बात कोनी, उड़ै या पड़ी थी, मैं इसने ले आया, सिर्फ इंसानियत का नाता है। बाकी मन्ने बेरा है, तन्ने म्हारे तै नाता तोड़ दिया। पवन, मन्ने बेरा है, तू इस घर में बड़न की कोशिश करे है, नू सोचे है इनकी मदद कर दूंगा अर इनकी सहानुभूति ले लूंगा। ये डोंडरे म्हारे आगे ना करे। बात सुन, बस नू ला ले, यो हाथ कुकर रुक रहा है, किसकी शर्म कर रहा है, क्योंकि कदे न कदे तन्ने मेरे ती भाई कही थी, अर कही के थी, तू सै मेरा भाई। तै के कह था, अक माँ बाप तीर्थ यात्रा पर गए, अर इतना गिर गया तू। माँ बापू दिहाड़ी मजदूरी करदे हांडदे, के फायदा तेरी इस नौकरी का? और मैं के करदा, समाज में नू कुहांदा के मेरा भाई खूनी है। अर रही माँ बाप की बात, तन्ने मिल गए न, तू कर ले उनकी सेवा, रह लेण दे हमने म्हारी जिंदगी में खुश, ना दखल अंदाजी देवे इसमें। राजबीर, जिब माँ के पेट में एक बच्चा हो है ना, वा सपने के महल खड़े करया करे। अक मैं नू करूंगी, मैं नू करूंगी, मेरा बेटा नू करेगा। आज तेरे बरगा बेटा हो ना, वो कोख में नहीं आवे, वो कोख में नहीं आवे। उस मालिक नै जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। बाबू। हाँ भाई। आज राजबीर की बहू नै चक्कर आ गया था। राजबीर की बहू? हाँ। उनने ब्याह कद कर लिया? ब्याह कर लिया, वो तो कर लिया माँ। आज बेरा के बोल्या, न्यू बोल्या तन्ने माँ बाप मिल गए न, तो उनकी सेवा कर, लेकिन मेरे घर ना आ कर। पवन, उसका दुख क्यों मान रह्या है? वो अपना सै ए कोनी। जब वो अपना होंदा ना, तो अपने धोरै रहवै, छोड़ के ना जावै। पवन, मेरे दो बेटे कोनी, मेरा एक बेटा सै, वो सै तू। मेरी ओड़ का तो उस्से दिन मर गया था, जिस दिन हमने बुरी हालत में छोड़ के गया था, अर उसका आगे तै आड़ै इस घर में जिक्र नहीं होना चाहिए। या तो हो री बेबुद्धि, न्यू औलाद कोनी बुलाई जाया करै। अर पवन, इन बातां नै तो छोड़, यो पेट खड़ा भरण खातर किमे न किमे तो करणा पड़ेगा। वो रामल आया था, वो चेजा लावै है, कह तो मैं उसकी दिहाड़ी पे चल्या जाऊं। ना बाबू। मैं भी चालूंगी, आड़ै सारे दिन के करूंगी ठाली पड़ी। माँ, थम पागल हो गए, थम दिहाड़ी पर जाओगे, हैं? अच्छा लगे है? थारा एक ए काम है, इस सुरग में रहना। मैं आप करूंगा, चाहे मैं कित तै ल्याऊं पीसे, चाहे दिहाड़ी मजदूरी करूं, चाहे किते नौकरी करूं, अर चाहे भीख मांगूं, फेर थारे तै काम कोनी करण दूं ना, आगे बोलोगे नहीं बस। तो पवन, हम अपनी मर्जी तै करां थे, our new कह्या करां, इब तो हाड़ पां चाल्लै हैं, आंट भी के है। थारे हाड़ पां चाल्लै हैं, मैं मानूं हूँ, पर अपने घर नै संभाल ल्यो। एक गऊ माता ल्या दूंगा, उसकी सेवा करया करो। थमनै खूब दाऊं बेरा है, गऊ माता का दूध निरोगा हो है। ठीक सै? ठीक सै। और बेटा। बेटा, शर्म किस बात की सै काम करण की? ना बस ठीक सै, ये बात फिल्मां में अच्छी लागै है। कोई बात कोनी, माँ बाप तो घर में बैठ के आराम करया करें। कोई ना, गऊ की सेवा कर लेंगे। संदीप सै मेरा दोस्त, वो कह था, बोल्या भाई एक काम करिए, दूध पीण नै गां ले जाइए। ठीक सै, तो गां ले आइए। हाँ, ठीक सै, मैं उससे बात कर ल्यूँ हूँ और किते न किते कोई जुगाड़ करूँगा। ठीक सै बेटा। ठीक सै। मेरे तो समझ में ना आ रही, बार बार मधु के बालकां आली गड़बड़ क्यां तै हो सै। बेटा, डॉक्टर तै आशीर्वाद बूझ ले नै। के बताऊं जी आपनै, मन्नै तो दिल्ली लग दिखा लिया, डॉक्टर न्यू कहै हैं, म्हारे तो समझ तै परे है, सारा सौदा ठीक सै, फिर बेरा कोनी या गड़बड़ क्यों हो है। तो बेटा, के बेरा किमे घर की हो, पितर पातरां का चादरा चूदरा वार के धर द्यो, के बेरा उस्से तै आराम लाग ज्या। माँ जी, आप भी किसी बावली बात करो हो, मैं कोनी मान्या करूँ इन फंडां नै। बेटा, दुनिया में सारी चीज हो है, ना मानो तो पत्थर अर मानो तो भगवान। तो मैं तो या ए सलाह दूँ हूँ, किसे स्याणे सपटे को और दिखा लो। एक बात बताओ जी, इनके चक्कर में पड़ के क्यों घर लुटवावां, जब डॉक्टरां नै कह दी सब किमे ठीक सै। तो या ए बात तो मैं कहण लाग रहा सूं, जब डॉक्टर भी न्यू कहण लाग रहे सब किमे सही सै, अर फिर भी छोरी के दिक्कत होण लाग रही है। बेरा बेटा, ये चीज किसी होया करै, हवा नै आपां महसूस कर सकां हां, पर वा दिखती कोन्या। अर या महसूस होण तो लाग रही, जब तो छोरी के बार बार दिक्कत होवै है। तू मान चाहे ना मान, किमे ना किमे दिक्कत जरूर सै। ठीक सै बाबू, मैं तो इन सौद्यां नै मानदा कोनी। थम कहो हो तो थारी नजर में कोई हो तो बता द्यो, उड़ै भी जाके देख ल्यांगे। कित का था वो स्याणा? बापूड़े का था, था के सै इब भी। उसकै देख ले, रामफल के उस बहू के बालक ए कोनी होते, न्यू ए गड़बड़ होती, ओड़े लेके गए थे। बस तो बेटा, मैं उसका सारा एड्रेस लेके अर तन्नै बता दूंगा, दिखा ल्याइए इसनै। ठीक सै, या कोशिश और कर ल्यां, हाँ, बणेगी तो बात। मधु। कौन? तू मन्नै ना जाणै, पर मैं तन्नै जाणू हूँ। के मतलब? मतलब तू राजवीर की घरआली है ना? हाँ, पर आप किस तरह जाणो हो? मैं तो बहुत कुछ जाणू हूँ, जो आप कोनी जाणते। राजवीर के माँ बाप भी हैं और उसका भाई भी है। भाई भी, माँ बाप भी? हाँ, उसका भाई पवन। ना ना, आपकै जरूर कोई गलतफहमी हुई है। पवन तो उनका पड़ोस का है, अर वे तो अनाथ हैं, उनका परिवार कोन्या। पवन उसका सगा भाई है, अनाथ कोन्या। ठीक सै, उसके माँ बाप भी हैं। इतना बड़ा झूठ बोले मेरे ती, पर क्यों? क्या जरूरत पड़ गई अपना सच छुपाण की? क्योंकि उसका भाई जेल काट के आया है और उस्से कारण उसके माँ बाप मजदूरी करे हैं और यो छोड़ के आ गया, कदे कोई इसनै खूनी का भाई ना कह दे। वो खून जो उसने करया भी नहीं और जुर्म भी ना करया और फिर भी सजा भुगत के आया है। पर यो सारा सच मेरे ती बताने की के जरूरत पड़ गई? तेरे तै न्यू बताऊं हूँ, जो राजवीर के प्यार की और सच्चाई की आंखां पे तेरे पट्टी बंध रही है ना, वा खुल जाए। बहुत गलत करया उसने मेरी गेल। मन्नै उसतै अपनी हर एक चीज बताई, पर उसने इतना बड़ा धोखा दे दिया मेरे ती। मन्नै लगा मैं तेरे तै बता दूं, आगे मर्जी तेरी है, तू के करेगी? नुगरा माणस आँख बदल जा, समझदार की मरे हो सै। स्याणा, आप मन्नै कुछ मानो हो? या भी कोई पूछण की बात है मधु? मेरी खातर तो सब किमे तू ए है। अच्छा, फिर मेरे खातर के के कर सको हो? मैं तेरी खातर जान भी दे सकूँ हूँ। और बता। जान ना चाहिए मन्नै आपकी, एक वादा चाहिए है, वादा करो, जो मैं कहूँगी वो ही करोगे तुम। किसी बात करे यार तू, आज तै तेरी कोई बात टाली है मन्नै? ना, नू बताओ, आपके अकाउंट में कितने पैसे हैं? सैं किमे तो, पर तन्नै क्यां में जरूरत पड़गी जो बात सबा कोनी बतांदी? नू बताओ, थमनै मेरे पर भरोसा है नै, विश्वास है नै? सारे पैसे मेरे खाते में गेर दोगे, किमे नहीं पूछोगे मेरे तै? चल तो मधु, या ही बात है ना, आजा बैंक में। चलो। इब्बे गिरवाऊंगा तेरे खाते में। मधु, तू एकदम तै आड़ै क्यां तै आगी, बताई भी कोनी। चल अपणे घरां चालांगे। मेरा घर यो ही है, मन्नै ना जाणा उड़ै। के हो गया, तू नू किस तरह बोले है? सही बोलूं हूँ। के सही बोले है? जब तै तन्नै मेरा घर अपणा नाम करवाया है, मेरे पीसे अपणे खाते में गिरवाए हैं, जब पाछे तो तेरे तेवर ही बदल गए। बस तो फिर, इब मेरा मतलब लिकड़ गया, जा इस घर तै। जमाई राजा, एक बात और बताइए, अनाथ सै तू? हाँ। झूठ बोलेगा, गंदे आदमी। हनुमान तेरा बाप कोन्या? पवन तेरा भाई कोन्या? अरे, जब तू अपणे बाप और भाई, अपणी माँ का नहीं हो सकता, तो मेरी छोरी का क्या होगा? हाँ, मन्नै अपणे हाथी धोखा दिया है अर मधु तै भी झूठ बोल्या था, पर थम मन्नै घर तै ना काढो, ना तो मैं मर जाऊंगा। बेशक मर जा, हमनै जरूरत कोना इसे दामाद की। अर तू के सोचै है, जो काल परसों तेरे धोरै साइन करवाए थे कागजां पे, वे क्यां के थे? प्रॉपर्टी के ना थे। तलाक के कागज थे वे, साइन कर दिए तन्नै भी, इब लिकड़ जा। तो मधु, तू मेरे गेली धोखा किस तरह कर सके है? तन्नै मेरे गेल धोखा किस तरह कर दिया? अपणे गिरेबान में झांक के देख एक बै, कितना भरोसा करे था तेरे पे। चल हट तै। अरे अपणी मधु। गंदी शक्ल दोबारा ना दिखाइए मन्नै। मन्नै माफ कर दे, मेरे पे गलती होगी। अरे तेरे गैल कदे लागा देगा कोना म्हारा, जो अपणे खून का ना होया, म्हारा के होगा? अर माफी मांगणी तो अपणे परिवार तै मांग, अपणे भाई तै मांग, जिसकी जिंदगी बर्बाद कर दी तन्नै। इब के करणा है आड़ै? शर्म कोनी आई तन्नै? किस हाल में छोड़ के गया था हमनै? के रह गया तेरा? के बोल रहा तू? माँ, भगवान नै मेरे पापां की सजा दे दी। मन्नै थारे गेली गलत करया, मैं कदे बाप नहीं बण सकदा। भगवान नै मेरे गेली इसी बणा दी। अर मन्नै घर आली तै झूठ बोल्या, उसनै मेरै लात मार दी। नू बोले, जब तू अपणे माँ बाप का नहीं हो सकदा, तो म्हारा के होगा रै? मैं मरण जाऊं था, पर मेरे मन में ख्याल आया, एक बार अपणे माँ बाप तै माफी तो मांग ल्यूं, बड्डा भाई है, उस तै माफी मांग ल्यूं, शायद मेरा पश्चाताप हो जा। अरे, कर्म करण नै तो आजादी अर भुगतण नै धिंगताणा। आज मुसीबत पड़ गई, नौबत पड़ गई, तेरे चारों पर के रास्ते बंद हो गए, तो आके नै गलती मान ली। जिद मैं गली में तै जाऊं था ना, अर माँ अर बाबू किसे के ब्याह में कासण मांजैं थे, यो दिल खून के आंसू रोया है। अर तू के बहम पा रहा है अक मन्नै जेळ काटी है? आज ती कोनी फुट्या मैं, बताई कोनी मन्नै। जो तू नौकरी लाग गया था ना, उसके पीसे दिए थे मन्नै 5 लाख। अर डिम्पल नाम का आदमी है, उस पै एक्सीडेंट हो गया था। भाई डिम्पल, मैं तेरे धोरै काम आया हूँ, तन्नै साधनी पड़ेगी। बता भाई, के काम है? मेरा भाई है ना, नौकरी लाग है, लिस्ट में नाम आण आला है अर 5 लाख रुपये चाहिए। देख पवन, 5 लाख रुपये तो मैं तन्नै दे ही दूंगा, लेकिन तन्नै उसका बदला मेरा भी काम करना पड़ेगा। बोल डिम्पल, मैं मेरे भाई खातर तो कुछ भी कर सकूं हूँ। तेरे भाई खातर तू सब किमे कर सकै है, तो सुन, मेरी गाड़ी तले आके एक आदमी मर गया था, उसका इल्जाम तन्नै तेरे सिर लेना पड़ेगा। नू कहनी पड़ेगी कि या गाड़ी मैं मांग के ले गया था और एक्सीडेंट हो गया। इब तू बता, यो काम कर देगा के? देख, विश्वास करूँ मैं तेरे पे, वो इल्जाम है ना, मैं मेरे ऊपर ले लूंगा। उसते पहले तू अगले ते पीसे दे दिए और फिर है ना पुलिस के धोरै फोन कर दिए, फिर सारा इल्जाम है ना मैं खुशी खुशी अपने सिर पर ले लूंगा। मेरे पर माणस मरया है, इतनी भणक कोनी लागण दूं अर ना किसे का शक हो। तो मैं अगले ते रपिये क्यों दूंगा? मैं तन्ने दे दूं, चल भीतर। ना, रपिये मन्ने ना दे, मैं तेरे ले चालूं हूँ, जिसते मेरी बात हो रही है। आजा। ठीक सै, चलो भाई। भाई, मन्ने माफ कर दे, मेरे पे गलती होगी। अरे मन्ने, तन्ने मेरी खातर के कोनी करया रे, तू तो मेरी खातर राम था, पर मैं लक्ष्मण नहीं बन सकया। पवन, तन्ने या बात म्हारे ते भी कोनी बताई बेटा। इतना बड़ा त्याग, कित्ते कोनी फुट्या तू। एक बात बताओ, मन्ने किस खातर करया है? मेरे भाई खातर। जिद मैं जेल में छुट्या, सीधा मेरे भाई के धोरै गया था। इसने आपकी बहू के आगे बेरा के कही, अक यो मेरा भाई जिसा है। जिब ये शब्द सुने ना, मेरी आत्मा मर गई। मन्ने अपना बस सब्र कर लिया रे, जो होया है ठीक है, संतोख कर लिया, कदे भी किसे के आगे भी फुटूंगा नहीं, बताऊंगा नहीं। देखे बेटा, भाई का फर्ज यो है, तू तो सब क्यांए नै भूल गया था रे। सही कहा बाबू, ये मेरे समझ में आ गई। मेरे के लिए जो होई ना, वा ठीक होई। मैं इस्से के लायक था। अरे भाई, माफ कर दिए मन्ने। तू के सोचै है, तू हाथ जोड़ के माफी मांग लेगा अर सारा काम सुलझ जाएगा? यो तो भला हो बोड़िया का, जिसने सारा काम सुलझा दिया। मधु बेटा, आजा। मधु, तू आड़े? हाँ, मैं आड़े, क्योंकि यो मेरा घर है। अर तन्ने के सोच्या, मन्ने तेरे ती तलाक दे दिया? ना, शादी का रिश्ता इतना नाजुक ना हुंदा जो एक गलती के ऊपर तोड़ दिया जा। तेरे पीसे, तेरा मकान, मन्ने ज्यां तै अपने नाम करवाया था, ताकि तेरे समझ में आवे परिवार के चीज हो है। सही कहा मधु, मेरी आंख्यां पट्टी बंध रही थी, मन्ने कुछ कोनी दिख्या। ये माँ बाप एकले छोड़ के चल्या गया था इनने, दर दर की ठोकर खाण खातर। अर तू के कह था, मैं मेरे पढ़ाई के बलबूते पे लग गया हूँ? पागलो, तो मन्ने पीसे दे दिए ना, तन्ने कड़े नौकरी। भाई, बस और शर्मिंदा ना करे मन्ने। ठीक सै भाई, माँ बाबू की सेवा करिए अर अपना घर नै बसा, चालो सुथरी ढाल। राम राम जी। देखो, आजकल यो ट्रेंड चाल रहा है। दोबारा लिए भाई। एक्शन। राम राम जी। राम जी। जिसके धोरै दो आने हो जा, वो सब नै लाग्गै प्यारा। यो पढ़ लिया, लिख लिया, नौकरी लाग गया, इसके मन में नू घमंड आ गया, अक मेरे धोरै सिर्फ रपिये चाहिए, ना कि मन्ने माँ बाप चाहिए। अर भाई के भी नू सोच रही, इसके एक ठप्पा लाग रहा है कि यो जेल में चला गया। लेकिन थमी एक बात सोचो, इसने बेरा पाड़ना चाहिए था, उसका साथ देना चाहिए था, भाई जेल में क्यों गया, क्यों नहीं। अगर यो मिलण जावै अर सारी बात की जांच पड़ताल करे ना, तो इसने बेरा लाग ज्या अर मैं सच्चाई बता दूँ। लेकिन इसने बेरा के करया, अपना परिवार को ठोकर मार दी। और सलूट करण तो, मतलब, म्हारा सलूट करण जी करा है उस बहू तै ही, इसकै अक्कल लगाई, अपना परिवार ती उल्टा मिलाया। तो भाई, भाई कैसी चीज जगत में और नहीं सै प्यारी, यो तो घणा अटूट रिश्ता है रे। और देखो, जो मधु जी ने करके दिखाया, उसका तो जवाब ही नहीं है। इसी बहू जै हर एक घर में हो, तो वो घर सुर्ग के बराबर हो है। बाकी वा बात कितनी ए कह द्यां, उतनी ए थोड़ी है। हम तो सारा दिन बोल बोल के, बोल बोल के छक लिया। हाँ, थम लाइक करो हो, शेयर करो हो, कमेंट करो हो। तहे दिल तै धन्यवाद। जय हरियाणा, जय हरियाणवी।